बस गुलाम मोहम्मद डार तो रोजान बह फजीपुरा टंगमर्गस घर पेशा जमींदारी सर्विस बह आफ्टर रिटायरमेंट बागन सरान ये मज ूट तो बे गिलास यह इलाका टंगमर्ग ज्यादा पहम मशहूर गिलास सब गिलास तो स्ट्रॉबेरी तथ दौरस मं अर्ली 70s अगर तुम कंस प्रियो अर्ली 70s डायरेक्टली फॉरेनर फ्रॉम गुलमर्ग पे इलाक मज बाग तिम बागन मज डायरेक्टली फ्रॉम प्लांट्स तुम स्ट्रॉबेरी खेवान असल अट्रैक्शन अथ बुनियाद पे करो लट गवर्नमेंट गुजारिश कि है फ्रूट फेस्टिवल लग तो ये एरिया मज इलाक तो मेरे बोस्ट यम जन टूरिस्ट योर तुम गसान सेटिस्फाई गसान तुम ये एरिया मज वुचित कुलन पे डायरेक्टली फ्रूट्स वुचित तथ मे चेरी स्ट्रॉबेरी रसबेरी तो मगर आव सह दरगुजार कर तथ पे आन खास गौरा कर अगर जन योर टूरिस्ट यहान ये एरिया मज ये इलाक मज तिक ये इलाक मज करोड़ बदिस रपस मज गिलास आसान सह एड अलग चीज़ा गुलमर्गस तो ये इलाक यम्स प्रोडक्टस जन लुक इलाक तैयार करान अत मेरे मार्केट मेरे असल ूट अगर नमो ूट किस तथ डिफरेंट टेस्ट नो डाउट शुपियनस मज या कुलगमस मज या हिमाचलस मज मगर इस टंगमर्ग ूट मान चाहे सह डेलिशियस या महाराजी टंगमर्ग स्पेशल ब्रांड ब्रांड नाव कस्टमर कर और डिमांड मे दिव टंगमर्ग स्पेशल इत कन जन ळवस मज कुफरी गुलमर्ग वारिया वैरायटी ळव यस जन लुक ज्यादा पसंद करान जन जान वाल रिगार्डिंग फिशिंग नीतो तुम ट्राउट फिश नाले फिरोजपुरस मज जन ट्राउट फिश तिस ट्राउट फिश कुन जाय योतम जन तालुक यम प्रोडक्ट गिलास या ूट अगर जन ये थोड़ा यह पब्लिसिटी दिन डायरेक्टली यह टूरिस्ट योकन रागिब करना यम जन ये मेहनत कर यह प्रोडक्ट तैयार करान तकरीबन गिलास पेवान 5 to 7 स्प्रे गिलास करने बड़े डेलिकेटेड क्लाइमेटिक कंडीशंस अगर थोड़ा सा अनटवर्ड गए बारिश लजन यू विल गेट नथिंग चाहे तो कोता मेहनत कर्म कत्या दवा छकमत यमुक दारमदार ये मोतदिर मौसम ताप जरूरी ये मज हल्क बारिश जरूरत यूज गई गोडथी युथु फ्लावर्स द्राय पोश द्राय शीन पे तथ पे डोट पे मज मगर अल्लाह ताला सुन लाख लाख शुक्र कि तोप पे तिथ हालात गसित क्लाइमेटिक कंडीशन गसित तोत कह क्रॉप द्रावस यह तुम वुचान इस गिलास यह गिलासस यह चेरी यह मिश्री मिश्री एकदम असली मिश्री मिश्री मीन्स वेरी स्वीट ब्या डबल गिलास साइजस मज यम नश थोद पहम मगर सह थोड़ा सा तुरुश मगर यह बिल्कुल यह मोदर पे डिपेंड करान यम जन अत ग्रेडिंग करान या पैकिंग करान ग्रेडिंग पैकिंग कर कलर तक मज ग क्वांटिटी बराबर यह जन यह डब वनकस बरान ये जन यह वुचान तुम ये फेस बना यह 1 किलो डब गसन गोस 250 रुपये यह जन अत मज त्रावान वैरायटी ग्रेड तो डिपेंड करा अल्लाह ताला तम सोरे जो हमारे मुकद्दर में होगा वो मिलेगा मगर सोन कोशिश ये हमेशा अगर जन कह खरीदार यह नी अमिस गोस अत मज सही माल आसन धोखा गोस ना आसन यह कह ये मज खराब गोमुत या दगी सह बिल्कुल ये मज नबर करान तो ती करान ूटन
ूठन तरान 1 नंबर 2 नंबर स्पेशल या गिफ्ट पैक करान गिफ्ट पैक करान तैयार।